जय झूलेलाल। मुंहिंजो नालो प्रेरणा भावनानी आहे। मां तव्हांखे हिकु आखाणी थी ॿुधायां। आखाणी जो नालो आहे शिकार जो फल। हिकु नदीअ जे किनारे हिकु पेपर जो वण हो। हुन वण ते हिकु कबूतर वेठो हो। वण जे हेठां नदीअ जे किनारे माकुरी बि घुमे। ओचितो ई ओचितो छोली अचनि सभु माकुरी पाणी में घिलिजी वई। गोताबे खाधे। माकुरी खे ॿुधंदो ॾिसी कबूतर झटपट वन पटे पाणीअ में फिटो कयो। माकुरी पंधु तरंदो ॾिसी हुन में टिप ॾेई वेही रही। तरंदो तरंदो अची किनारे लॻो। हुन पंहिंजा प्राण बचाया। कबूतर जो मन थोरा वञण लॻी। हिकु ॾींहुं माकुरी छा ॾिठो, हिकु मारी कबूतर जो निशानो पियो लॻाए। माकुरी वञी मारीअ जे पेर में चक पातो। हुनजो तीर घुसी वियो। कबूतर उड़ामी वियो। हिन औकीअ में शिकार करणु खपे, पंहिंजी जान बचाई। असांखे बि हिक ॿिए सां शिकार करणु खपे। जय झूलेलाल।